सतीश सामत, सामत दादा, जगदंबा देवी सरस्वती माता, हमारो पिता आलासी माता, झापी माता आणि हमने मार्गदर्शक गुरुवर्य अखिल भारतीय बंजारा कवी हरिभक्त परायण प्रेमदास महाराज आणि ओच प्रकार हमारो परसरामजी दुसरे नंबरेरो भाई आणि हमने सहकार्य फुलसिंग हमारो तीसरे नंबरेरो भाई, ओच प्रकार दयाराम चव्हाण हमारो भतीजो आणि मधुकर राठोड, सुभाष चव्हाण, परसरामजी राठोड, ये से लोक हमने सहकार्य छ। आणि आपणे समोर भाग नंबर 16 ये आपणे समोर म सादर करू छु। आणि 16वो भाग म एक एवढी एवढी ती सांभळताणी एक सती सामतेर कहाणी म आपणे समोर सादर करू छु। आपण सांभळियो आणि मन नेहमी सेवार संधी बणाते रियो। आस एक अपेक्षा बाळगताणी म आपणे समोर सती साम दादा वठाणी येर म कहाणी आपणे समोर सादर करू छु। सेवालाल महाराज की, सती सामत की। हाक मारू छु तोन रे दादा, ए भजनेमा आजो रे सामत दादा। हाक मारू छु तोन रे। वा भाई वा, भाई वा। वा भाई वा, भाई वा। ए परमेश्वरा, ए सामत दादा, सती माता, तार सामू हमार एक विनंती छ, अर्ज छ, हाक मारू। जन्मोजन्मीरो साथ संगाती, विसर न वोस दऊ शक्ती, तारे नामेरी गाऊ कीर्ती, जगत जननी ज्वाला सती, भीक मांगू छु तोन रे दादा। भाईयो, जना चार खान छ, अंडज खान, जारज खान, सद्भिज खान, उद्भिज खान। तम चारी खानी जाओ, चारी खानी माई पण जन्मोजन्मीरो संगाती ऊच परमेश्वर छ। हा, आपण जे संगाती समजाचा, ए संगाती आपण संगाती साथे छेनी। अन जन्मोजन्मीरो जो संगाती छ, ऊच परमेश्वर छ। एकच गऊ प्रकार गऊ, एकच परमेश्वर। उत्तम वरो नाम जरी वेगळो वेगळो विये, पांडुरंग विये, सेवादास विये, सामत विये, पण मात्र ऊ एकच छ। जन्मोजन्मीरो साथ संगाती, विसर न वोस दऊ शक्ती। तारे नामेरी गाऊ कीर्ती, जगत जननी ज्वाला सती। भीक कोण विनंती करतानी, स्तुती करतानी, आपण वो कहाणी सांभळा, कहाणी एक सुरुवात करा की सती सामत, सामतेरो जन्म कु हो, कतेती आयो आणि सती कु हो। आणि ये तो केरो मुद्दो म्हणजे काई की जना 10 अवतार वेगे, 10 अवतार वेगे, कृता, त्रेता, द्वापर, कली, असे चार युगे माई जना 10 अवतार वे। आणि वो 10 अवतारेपैकी जना कच्छ, मच्छ, वराह, ये एर पैकी कच्छ नामेरो, ऊ कच्छ नाम, ओरो अवतार सामत आयो, सामत। अन कच्छ अवतार कु लिदो, ओ मेरे भाइयो, हा, अन वो अवतार सामतेरो कु आयो, ओर बदले माई सती सामतेरो जय जयकार, बाबू लिदो रे अवतार रे। सती सामतेरो जय जयकार, बाबू लिदो रे अवतार। आहा, सती सामतेरो जय जयकार, बाबू लिदो रे अवतार। सती सामतेरो जय जयकार, बाबू लिदो रे अवतार। अवतार कचेर लेणे, शुक्राचार्यन बापू गुरु करण। कोनी कळी माई मातार बाबू। सती सामतेरो जय जयकार बाबू। शुक्राचार्य राक्षसेरो गुरु, दानवेरो गुरु, जना ऊ कच्छ जको शुक्राचार्य गुरु किदो कच्छ अवतारेर माई। कच्छ अवतारेर माई शुक्राचार्य गुरु किदो, आणि ओर कनेर विद्या शिको, शिकेर बाद में सामरी विद्या, सामरी विद्या शिकतानी वेगो परवीना। दानव लोकून आयो करण। किदो ठाम एक रविकार बाबू। सती सामतेरो जय जयकार बाबू लिदो रे। सामरी विद्या शिकतानी ई कच्छ परवीन, परवीन वेर बाद में दानव लोकून माने वेगो, ई कच्छ जको सामरी विद्या शिक लिदो, आणि शिकेर बाद में आपणेन ई रकाडा कोनी। तो ओरे सारू आपण काई करा, एन आपण जिवंत कोनी रकाडा। असे तरेरो दानव लोक विचार करतानी, कोनी रकाडा जिवंत, मार नाका ओन। जंगलेम आवू गावडी चरायेन। मारे सारू बेटे हरियार बाबू। सती सामतेरो जय जयकार बाबू। असे तरेती दानव लोक ये कचेन मार नाका करतानी, की कच जको जंगले माई वो शुक्राचार्य गावडी चरायला लावछ। आणि हत्यार हाते माई लेतानी वो राक्षस लोक जपन बेटे जपन। गावडी चरारी कच बेटो झाडे हेट। दानव जातानी मार दिने फेट। कट मुंडी बेग दिने मार बाबू। सती सामतेरो जय जयकार बाबू। ए, गावडी चरारी कच बेटो झाडे हेट। दानव जातानी मार दिने फेट। कट मुंडी बेग दिने मार बाबू। सती सामतेरो जय जयकार बाबू। कचेर गावडी चरीच, कच झाडे बेटेरो, ये जो राक्षस लोक जपे ते जपन बेटे ते मारे सारू, जपते जपते आया आणि वो कचेन मार काट नाके काट। काटतानी मुंडी फेका दिने मुंडी। पछ काई डुबगो दन, गावडी चली गी घरेन। देवागना छोरी ऊ वाट देखन। बापेन किदी पुकार बाबू। सती सामतेरो जय जयकार बाबू। जना गावडी कच तो कटागो, दन डुबगो, गावडी घर चली गी। गावडी घर जार बाद में झाकट पडगो, झाकट पडगी। कच आयेर पतो छेनी। शुक्राचार्य छोरी देवांगना, शुक्राचार्य छोरी देवांगना, वाट दिटी बा गावडी आवगी, झाकट पडगी, झाकट पडेर बाद में कचेरो पतो छेनी, पतो छेनी जना ओर बापेन कचू, शुक्राचार्य बापेन देवांगना केन। गावडी घर आई। शुक्राचार्य की बा, ए बा, गावडी घर आवगी, कचेरो पतो छेनी, काई कारण छ? जना पछ काई, जना ऊ छोरी कच देवांगना, केना ओरे बापेन, कचेन रे गोया बगात, दन डूबो वेगो आदी रात रे। कचेन रे गोया बगात। कचेन रे गोया बगात। कचेन रे गोया बगात। जना देवांगना रेन केलाग शुक्राचार्य ओर बापेन की बा, ध्यान लगान देख की कच का कोनी आयो, अतरी वेळा का वेगी? जना ऊ शुक्राचार्य देवांगनारो बाप शुक्राचार्य दिटो ध्यान लगाना। कस पडो रे देख मरणा। ऊ सत्य सत्य वेगो राधाया। सत्य वेगो राधा। जना देवांगना छोरीन ओर बापेन के लागो, देवांगना कचेन मार नाखे, कचेन काट नाखे, तो पछ काई, पछ अब शुक्राचार्य जंगले बजाना। लायो सोबत जिंद करना। तनवे नवे गोबर कादाया। तनवे गोयाबा। जना शुक्राचार्य को, ओ कचेर जो कोण मुंडी जुटाड़तानी, सामरी विद्या बोलतानी, ओन जीवंत करन ल्याया, जीवंत करन। दानो, दानो मारे वो पुना कचेन। जना वो कचेन जीवंत करन लेगो शुक्राचार्य। वजी पुना जको, कच जको पुना गावडी चरा लेगो। जना से राक्षस ठरा लिदे, की आपण एन काटन फेका को। पछ काई, एन उजी पुना मार नाका, आणि एन राग कर नाका। बाळतानी वो राग करना। ज्योतिराम गारो जाऊ। असे तरेती जना कच पुना जाते बरोबर, वो राक्षस लोक काई किदे दानव लोक, वो कचेन जकोण पकडतानी उजी मार नाके, मारतानी जकोण बाळन राख कर नाके, राख। कारण वो कचेरो पतो कती न रे, पतो कती न। पण उजी पुना गावडी घर चली गी। घर जार बाद में देवांगना वाट दिटी, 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 तो ओर पतो छेनी, ओर पतो। मात्र देवांगना शक आवगो की उजी कचेन पुना मार नाके, पुना। जना ऊ देवांगना छोरी, ओर बापेन कच, ओर बापेन। देवांगना छोरी केरी ओरे बापेन। पुना मार नाके वही देख कचेन। तारो अंतर लगा ध्यान वाद मान क्यों तो नया दारा। दुःख संकट हकाल पार, तारे हातेरो करभार। दुःख संकट हकाल पार। दुःख संकट हकाल पार। जना देवांगना छोरी ओर बापेन केलाग की बा, तू ध्यान लगा, काई छ कू, आणि तो से कारभार तार हातेर छ, आणि वोन तू उजी काई वेगो विये, तो वोन जिवंत करना, जिवंत। ध्यान लगान दिटो, ध्यान लगान। ध्यान लगान बाद में देवांगना छोरी रेन के लागो, बाळतानी राख कर नाके कचेना। दानव लोकुन समाधान रवेना। शुक्राचार्य पुरायो ध्यान वाद। जीव दोना दुःख संकट हकाल पार। जना कचेर राख वेगी, एसे दानव लोकुन समाधान वेगो। अब एन कचेन जिवंत करिये करतानी। पछ काई? शुक्राचार्य केरो देवांगना छोरीना। अब तो बाळन वो राख करना। कसो दिकारो दानो रे दान वाद मान जीव दोना। दुःख संकट हकाल पार, अरे हातेरो। कठीण छ। जना ऊ छोरी देवांगनान केला, काई कर कोई कर जीवंत करण। ई तो मारो जीव मा देऊ पराण। म केरी छू तोन समाधान वाद। संकट हाकाल पारे। जना शुक्राचार्य केला, देवांगना, ओन जर म जीवंत करनाको, तो म मर जाऊचू। जना देवांगना केला की बा, तू जर मर जाऊची, तो तार विद्या मन शिका, तार विद्या मन शिका, तू जर मरगो तो म तोन जीवंत करूचू। पण जना शुक्राचार्य विचार कीदो, काई कर, कु कर, कसो कर, तो पण ठीक छ। जना बधु शुक्राचार्य राग को से जमा करन लिया, जमा करन लिया बात काई। शुक्राचार्य राग घोळ लीदो उबीना। सामरी जाऊ मंत्र जपना। कचे न आयो जीवदान वाद। दुःख संकट हाकाल पारे। राग घोळन पीदो, राग घोळन पीताणी पछू सामरी विद्या सुरू कर दिनी। सामरी विद्या सुरू करे बाद मंत्र जपता, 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 ओ कचेर जकोण पेटे माई जीव आवगो, जीव। जीव आताणी बार आवगो, बार। बार आर बाद में ओ विद्या ती जकोण मुझे शुक्राचार्य जीवंत करनाके, जीवंत। जीवंत करेर बाद में पछो कचेन देवांगना छोरी काई केरी कचेन। पोती मारो देखू वाया लगाना। रिये दोई रियो मजान वात। दुःख संकट हाकाल पारे। ओ वेळा देवांगना छोरी कचेन कच, जीवंत ते बरोबर कचेन काई कच की मार इच्छा छ, मार तमन्ना छ, तोती वाया करेर, तोती वाया करेर। हानु केते बरोबर जना कच ओन कच, कच केरो देवांगना छोरीना। गुरुर भेन तू मारी रे वेन। कलियुगे माया तार लेन वात। दुःख संकट न। जना देवांगना हात पकड़ेर बाद में, तू म तोती वायाच करूचू, असे तरेर हात पकड़ेर बाद में जना ओन कच समझायो की मा तारो बाप जो छ मारो गुरु छ, तू म गुरु भेन वचा, पण मात्र ऊ काई हट छोड़ेन तयार छेनी। जना पछ ऊ कच जकोण रेन केलागो, ठीक छ, तार इच्छा छ, तो पछ काई, आपण कलियुगे मा अवतार ला, तो अवतार कत, वाणी घर जन्म रेणो उतारो। गोर बंजारा परधान आवत मारो। ज्योतिराम केरो धन वरदान। दुःख संकट हाकाल पारे। वाणी घर जन्म रेणो उतारो। गोर बंजारा परधान आवत मारो। ज्योतिराम केरो धन वरदान। दुःख संकट हाकाल पारे। हानु केर बाद में की ठीक छ, तार इच्छा छ, आपण कलियुगे मा अवतार ला, तू वाणी घर जन्म र, म पाडा थाना घर, म बंजारा घर एक जन्म लियू, अन वो तो तार मार भेट, अन वो तो तार जो इच्छा छ, पछ वो तो आपण है क्रिया, तार इच्छा म पुरायू। असे तरेरो, जना पछ ओरो जन्म कु हो, जना पछ दत्तात्रेय महाराजेरो, दत्तात्रेय महाराजेरो नवनाथे माईरो भरतरीनाथ, भरतरी। जना भरतरीनाथ जकोण हाते माई कटोरा लेताणी हिंडरो, फररो, फर। जना तो एकदम चमत्कार काई आय, चमत्कार घडो, चमत्कार। भरतरीनाथ हिंडो छ काई चमत्कार घडो छ। भरतरीनाथ हिंडो छ काई। भरतरीनाथ हिंडो। भरतरीनाथ हिंडो। हाते माई भक्तीरो कटोरो, गोदावरी नदी पर जारो, मेला कटोरो अमृत कीधो। भरतरीनाथ हिंडो। एकदम भरतरी हाते माई कटोरो लेताणी गोदावरी नदी कांठे आंगोळी करेन चलो गो, कटोरो मेल दिनो, आंगोळी करेन चलो गो, आंगोळी करेर बाद में कर आंगोळी भरतरीनाथ। होतो फार देख काई गमत। कटोरामा माळ घाला वो। भारतरी ना बाईनो। आंगोळी करतानी होटो फर देख भरतरी, तो कटोरार माई बाळ, बाळ पडो रो बाळ। चमत्कार, आज चमत्कार घडो, चमत्कार। ओ बाळा सोबते मलेना, अरे नीर कदे मतोडाना, हिंड जंगलेमा मोटो वेगो। भरतरी ना बाईनो। जना ऊ भरतरी, वो छोटे से बाळा लेतानी जंगलेम आयो, जंगलेम आयेर बाद में हरणीर कळप दिसागो। आंग लोक, आंग जको सावधे, सावधेती बोलेर बाद में, जना वो हरणीर कळपे माई वो बाळा मेल दिनो, आणि वो हरणी केना को येर पालन पोषण कर। असे तरेती ऊ छोरा नानक्याती मोटो वेगो, नानक्याती मोटो वेर बाद में, पण एक दन जको धाना पालत्यार लदेणी आरी, लदेणी। धानावत पालत्यार लदेणी रे आना। धान लीदे, ए, धान लीदे छोरान पकडना। हरणीरो कळप देख। भरतरी ना बाईनो। भरतरी ना बाईनो। जना ऊ लदेणी आयेर बाद में हरणीर कळप चरो, ओरे माई ऊ छोरा, ऊ छोरा रेर बाद में अजब वेगो। अब ये दळ आते बरोबर हरणीर कळप धाटो, हरणीर कळप। हरणीर कळप धाटते बरोबर छोरा झाडे चढगो, झाडे पर। ओ छोरा पकडी दे, छोरान। सोबत ले ले, सोबत। ले सोबत धारे लदेणी। भरतीना तेर बेट वेताणी। काई भरतीना केरो। भरतरी ना बाईनो। हरणीर कळपे माईती पकडी दे, सोबतेम लेल दे, आणि ओर लदेणीम लेल दे। जाता, जाता, जाता आंगेती भरतरीनाथ मळगो। भरतरीनाथ मळेर बाद में, जना ओनेन मळते बरोबर उरेन केलागो की देखो भा, सामळो तम, तमारे माई एक छोरा जो छ, सत्पुरुष छ, एक अवतारी छ, अवतारी। ए भरतरी ना बाईनो। भरतरी ना बाईनो। अवतारी पुरुष तमेमा। कवक मेरी वात घडीमा। ओरो नाम सामत पडो। भरतरी ना बाईनो। असो सामर्थवान छोरा, सत्पुरुष छोरा तमारे माई छ। अन वो से काई आंगेर वगमेरी वात, ऊ तमनेन कच। असो ऊ छोरा तमारे माई छ, तमारे माई। जना उरेन केलागो बा छोरा कुणसो, जना ऊ हात पकडन बताय की बा, हात पकडन बताय, ई छोरा तमारे माई सत्पुरुष छ, अवतारी छ, हनु केताई ऊ भरतरीनाथ, ओन प्रसादी दिनो केन, सामत नामेर छोरा, सामत नामेर। भरतरी प्रसादी उदेना, चले गेला लदेणी लादाना, केरो ज्योतिराम चमत्कार। भरतरी ना बाईनो। असे तरेती ओर प्रसादी देतानी, से लोकुन केतानी भरतरीनाथ चलोगो। जायेर बाद में पछ काई कुळ पालत्या दानावतेरो, वत जलम दादा सामतेरो रे। कुळ पालत्या दानावतेरो, वत जलम दादा सामतेरो रे। दानावतेरो वजी कुळ पालत्यारो। सवाल घरारो पण भक्तिवान ओरो। नाम जय जय रो धरतीरो, वत जलम दादा। कुळ पालत्या दानावते। तळछी, असो भक्तिवान तळछी, ओत सत्पुरुष जन्मेन आयो, असो सामर्थ, असो वरो नाम सामत। दुनियारे माई बापू जय जयकार। पालत्या तळछी घर सामत अवतार। खरोखर ऊ चमत्कार। कुळ पालत्या दानावते। दुनियारे माई बापू वेगो प्रख्यात। धरती पर साटी दिनो चेला सामत। शोभ मोर बाकर मातेर। कुळ पालत्या दानावते। दुनियार माई धन्य धन्य ती प्रख्यात वेन लगो, चमत्कार घडेन लगो, भरतरी प्रसादी वे बाद, ओ मेरे भाइयो, शोभो मोर पाक मातेरो, उतराच कोनी, पच वोर वाया ठराव किदे, राठोड घराणो 10मा नामेर छोरीरेन। सामतेर मोती वाया लगाना। अवतार गोरू मावलूर। कुळ पालत्या दानावते। 52 मेरू 64 जोगणी साम सुरवीर। टाकी जोगी लंड धुजा घोडे पे सवार। ज्योतिराम सेवक नातेरो। कुळ पालत्या दानावते। राठोड घराण्यार माई 10मा नामेर छोरी ओती सामतेर वाया वेगो। वाया वेर बाद में आसो सामत सुरवीर, घोडे पर सवार, 52 मेरू 64 जोगणी, आसो साम विद्यावाळो सामत, ओती डाकी जोगी लंड धुज, आसे तरेरो सामत, पच काई ओनेर लदणी काढे, लदणी। लदणी जारी, लदणी। डेरा धीरा डेरा बापू देते रे जारे। काळा बाळा भगत वर लार, बापू दुनिया मध्ये जयकार। आओ, डेरा धीरा डेरा बापू देते रे जारे। एकमेकेला रे बोला धीरे रे। सामतेरो दळ अपार मोठो दरबार घोडे। काळा बाळा भगत वर लार, बापू दुनिया मध्ये जय। डेरा धीरे डेरा बापू देते जारे, एकमेके लारो लदी आरे, सामतेरो दळ अपार मोठो कारभार घोडे पर सवार, काळा बाळा भगत वर लार, बापू दुनिया मध्ये जय जयकार। पच ओर चमत्कार धने धन वेलाग, धने धन। सामतेर चमत्कार वेलाग, सामतेर चमत्कार। आंधळेन आंकी देन, दुखियान सुखी। रोगी मार, रोगी पाप, दोषी चुकी। सुखी गंगान चाली उदार, मोठो गाड, घोडे पे। काळा बाळा भगत वर लार, बापू दुनिया मध्ये जय। तो चमत्कार काई घडो, चमत्कार काई घडो। आंधळेन आंकी देन, दुखियान सुखी। रोगी मार, रोगी पाप, दोषी चुकी। सुखी गंगान चाली उदार। असे तरेरो सामतेर चमत्कार वेन लगो। आंधळेन आंकी यायला, दुखी लोक सुखी वेला, रोगी महारोगी, ओनेर पाप नष्ट वेगो, ओतराज कोनी सुखी गंगा धार चालगी पाणी। असे तरेर परिचित वेर बाद में, ओतराज कोनी ओ मेरे भाइयो, वजी काई? वांजडी बाईन ऊ बेटा देन, संकटे पर हाक मार ओन उभावन। ओरो नाळी नाळी वेरो चमत्कार मोठो कर। बोले बयास। काळा बाळा भगत वर लार। जे बाईन भागवत छेनी, ऊ बाई तर दर्शन चली गी, आशीर्वाद मांगी तो ओन बेटा दे लागो। असे तरेरो, ओ मेरे भाइयो, वाघमेरी बाणी ऊ आंग आंग केन। साक्षात्कार चमत्कार ओरो वेन। भक्तुर कीदो जय जयकार। काळा बाळा भगत वर लार। असे तरेती चमत्कार वेतो, वेतो, वेतो आये, आयेर बाद में पछ काई। गोदावरीरे नंदी काठ दिने चावाणी, पाल दिने सोब पेरल देणी। लाल मांदरा झुला ओझना, मोटो दरबार घोडे। काळा काळा भगत वरला रे, बाबू दुनिया मा। गोदावरीरे नंदी काठ दिने छावणी, पाल ताळ दिने सोबतेर लदेणी, लाल मंदरा झुलवू झंडा, लाल मंदरा निशाणी असे तरेर ओ पाले समोर झुल, ओ असो, ओ मेरे भाई, उजी काई, गोदावरीरे परली काठ भागा नाम छोरी। पाणीरो फेराव तेज शंकर रूपावरी। देख सामत कीदो विचार। घोडे बया। काळा बाळा भगत वरला रे। गोदावरीरे वरली नंदी काठे पर छावणी देर बाद में, जना परली नंदीर काठे पर जकोण भागा नामेर छोरी, भागा नामेर। कपडा धोय नाही, कपडा धोय ना। गोदावरीरे परली काठ भागा नाम छोरी। पाणीरो घराणो तेज शंकर रूपावरी। देख सामत कीदो विचार, मोटो दरबार घोडे। काळा बाळा भगत वरला रे। परली काठे वो छोरी देखते बरोबर, वो वाणी छोरीरो रूप, वो भागा नामे छोरीरो रूप, एक सूर्य प्रकाशे सरीको तेजस्वी रूप देखते बरोबर एन कळगो की ई जो आंगे लारे कच्चा अवतारे माई जे मन वचन मांगी ती, ई छोरी वेणो, ई तेज रूपोरो वेणो, असे तरेरो, केरी छोरी काई नाम केद तू मना। मारे सोबते मा ले जाऊं तुम तोना। तारे केद मनेरो दरबार। काळा बाळा भगत वरला रे। अंतर्यामी ओळखताणी, वोई छोरी ओळख लिदी आणि ओळखे बाद में कछ की तू के छोरी छे, तारो नाम काई छ, तू मन केद, नतर म तोन जबरीती म ले जाऊं छु म। नाम सामत मारो दुनिया मा प्यारो, बळजबरीती ले जाऊं, नी तो केद खरो। ज्योतिराम सेवक तमा। काळा बाळा भगत वरला रे। ए छोरी, तार काई छ तो कोण खरो वात कर, तार नाम काई छ, तू के छोरी? जर तू आती रीस तो ठीक छ, नतर म तोन जबरीती ले जाऊं छु। तोन मारो नाम सामत छ, सारी दुनिया माई प्यारो छ। नाम सामत मारो दुनिया मा प्यारो। बळजबरीती ले जाऊं नी तो, ए, बळजबरीती ले जाऊं नी तो केद मन खरो। ज्योतिराम सेवक तमा। काळा बाळा भगत वरला रे। असे तरेती सामत विचारेर बाद में, ए छोरी, म तोन जबरीती ले जाऊं छु। हा, तू नतर मन केद। जना ऊ छोरी काई कछ? सामळ सामळ केरी भागार छोरी। वत काई तरी चमत्कारी रे तारी तारे लारे उभा करी मारो राम। वत काई तरी चमत्कारी रे तारी तारे लारे उभा करी। ओ सामतेन, कोण ऊ छोरी, भागा नामे छोरी कछ, ए, तू कोण छी? तू सामळ, सामळ, सामळ केरी भागार छोरी। वत काई तरी चमत्कार रे तारी तारे। वत काई तरी चमत्कार तारी तारे लारे। तू काई मन बळजबरीती ले जाऊची? काई बळजबरीती ले जाऊ पण कीची? मन तारो चमत्कार वता, काईतरी परिस्थिती वता, पछ काई? गंगारी धार रे कर दोई वडी। पछ सत्य वचन मारले रे तू करी तारे। पछ सत्य वचन मारले रे तू करी तारे। ई जो गंगा, ई गोदावरी नदी जे भरी छ, एन तू दोई दुडी करनाक, पाणी अन माईन वाट करनाक। पछ म खरोखर मारी वचन तोन दूचू अन पछ म तारे लार आवचू। कोई जबरी करे गरज छेनी। हानू काईतरी तू परिचित वता। भागा छोरी रे वचन लेना। दोई दिवाडी पाणी धार करना तारे। दोई दिवाडी पाणी धार करना। अरे रो भागा नामेर छोरी वचन लेंदो, सामत वचन लेंदो, आणि जो गंगार धार पाणी दोई दुडी करनाको, दोई दुडी। अब दोई दुडी करेर बाद में पछ काई? सत्य सत्य रे आयो घडना, भागा छोरीन अवतार घडना, भागा छोरीन अवतार घडना। जना दोई दुडी धार करेर बाद में, परिचित आयेर बाद में, भागा नामे छोरी ओळख ली की खरोखर अवतारी, की जो लार को तो कलियुगेम अवतार ला करतानी, तो खरोखर ई अवतार छ, ई सामत छ, ई बंजारा, गोर बंजारा जन्म, एरो जन्म छ, असे तरेर सत्य सत्य रे आयो घडना, भागा छोरीन अवतार घडना, भागा छोरीन अवतार घडना। ठीक छ, म तोन वचन देना की छू, ठीक छ, पण मन घर जातानी आय। मार याडी बापेन केन आय, मोटो आऊं छू, म तार लार जरूर आऊं छू। याडी बापेन रे, याडी बापेन घर आऊं छू केन। तोन मारो ई देख सत वचन तारे। तोन मारो ई देख सत वचन। हनू मत क तू, ई तोन म वचन दिनी छू, ई मार सत्य छ, म होटो आऊं छू, म होटो नक्की जरूर आऊं छू, मार याडी बापेन केन आऊं छू। धन्य धन्य रे अपाट शक्ती, ज्योतिराम भजनेम गावा फिरती। ज्योतिराम भजनेम गावा फिरती। भागा नामे छोरी घर चली गी, वचन देतानी, याडी बापेन बोली आई, की आई, वाणी घर जातानी, वाणी घरे छोरी, ओन जातानी की आई, की म वचन देन आई छू, म होटो जाऊं छू, असे तरेर केर बाद में, एक हाते माई लिंबू, आणि एक हाते माई सुई लेन आवगी, सुई लेतानी। ओर शक्ती काई, ओर शक्ती? अपाट शक्ती, जसमा भागा ओ सती। काम शक्ती चाल मूर्ती, काम काम प्रतीती। हाते माई लिंबू सुई आई घरेती, नाम भागा सती, सती सती रे, गोग भाव सामाता जोरेती। एक हाते माई लिंबू, एक हाते माई सुई लेतानी, सुई लेतानी आई, आई बाद में पछू उ सती भागा नामे छोरी पगेती चाल, एक हाते माई लिंबू, एक हाते माई सुई तोलती चाल, दोई हाते माई तोलती चाल, पछ काई? आसू सती ज्वाला पगेती चाल, अन लार लार सामल जो कोण घोड़ेती दाबी जारो, दाबी जारो, दाबी जारो, तरी ऊ सती आता आयनी। अजब शक्ती, अजब शक्ती भक्ती अंत कळेनी कती, नाम भागा ओ सती। लदणी रेगी कुमारार, काळा बाळा भक्तेर। बाई जन्मावतार, वधी एक छोरी वेणा। असे तरेती लदणी आरी लार लार बोला, राम राम। ई तो घोड़ो दाबतो दाबतो, ओ भागा नामे छोरी लार, येर जो लदणी र, काळा बाळा भक्तेर, आणि दुसर बाई जो जसमा र, आणि ऊ लार, ओन छोरी रे, सावत्र नामेर छोरी, ऊ लार असे तरेर ऊ लदणी काळा बाळा भक्तेर लार वेगी, आणि ई जकोण घोडो, ओ जसमार लार भागा लार भागा। असे तरेती जाता जाता पछ काई, जाता जाता वडा बागा गुप्त उभे ना केरो मारो बचना। ऊ लिंबू सुई चालता, चालता, जाता, जाता वटांगळी, वटांगळी गामेर माई। जत खेचडीरो झाड छ, वो तो खेचडीरो झाडे केना, हाते माई लिंबू पडगो। पडते बरोबरी लारती घोडो दबाताणी हात लगा दिनो, हात लगार बाद में जनावरेन केलागो, तार मारो बचन। ठीक छ, हम केते बरोबर ऊ बाई गुप्त वेगी, गुप्त वेर बाद में पछ काई, बागा सती काई बोला, अमर बोल करना। कुछु वात मानला, हकीकत तुलेला। अरे माई शक्ती ज्वाला, जोत जगाला, नाम। पछ ऊ माईती आवाज हो आणि वर्णन केलागो, केन सांगते ना। ठीक छ, हरकत छे, पण तू मार वात मान, तार जो कलियुगे माई अमर रेवी, तार बोलेर माई शक्ती जगाले रेवी, तो तू मार वात सांभळ। बागा सती काई बोला, अमर बोल करना। कुछु वात मानला, हकीकत तुलेला। तारे माई शक्ती ज्वाला जोत जगाला, बागा। अरे भाई। असे तरेती जना ऊ साप देन जना सती कच, ई तारे माई जो अग्नि छ, ऊ जोत जगाल, तू एक समाधी ल, तारे हम सती पडाचा, तारे नामे म सती, जो कर तार भक्ती। दुःख हटणाराती, संते वाळे प्रचिती। ज्योतिराम गुण गाव प्रेम भावेती, नाम। ऊ शक्ति निर्माण हो जाए कि तार अंगारा पर कोई खाए तो वो दुख हट जाए। आस ऊ शक्ति तारे माई निर्माण हो जाए। तारे नामे म सती, जो कर तार भक्ति। दुःख हटणाराती, संते वाळे प्रचिती। ज्योतिराम गुण गाव प्रेम भावेती, नाम। असे तरेती केर बाद में सामतेर लक्षे मागो, ध्याने मागो। ठीक छ, हनु ठरेर बाद में पछ काई, ओरो अग्नि कष्ट लेरो, असो सामतेरो ठरगो। पछ ऊ कत ठरो, कुणसे ठिकाण ठरो, जत ऊ लिंबू पडो खेचडीरे झाडेट, ऊ ठिकाण वटांगळीरो ऊ। वटांगळीरो। अन वो ठिकाण अग्नि कष्ट लेर ठरगो, ठरो, अग्नि कष्ट लेरो। ठरगो ठिकाण वटांगळीरो। ए अग्नि कष्ट ऊ लेरो। ए दरदरो यारो। अरे, अरे, अरे। हाँ, भाई, वाह। अरे भाई, वाह। जना ऊ ठरगो की जना तळेन आये तो, पछ आपण अग्नि कष्ट लेला, पण ऊ दन कुणसो र, योगायोग देखो तो, ऊ पौर्णिमारो दन, दांडी पौर्णिमारो दन आणि शुक्रवार दन, शुक्रवार। सुद चैत्र दांडी पौर्णिमारो। सुख दन शुक्रवारेरो। ए शुभ मंगल कारेरो। वारे, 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 वारे। हाँ, भाई साहब। मानो, आता खरोखर एक तीर्थ वेवाळो छ, तीर्थ शोभेसरी जागा छ। तो असे तरेती सेन समजान केर बाद में एक अग्निकष्ट ले सारू तयारी वेगो, अन अग्निकष्ट एक सनकाडीर पुळेर माई अग्निकष्ट लेतो, अग्निकष्ट। अग्निकष्ट ले बाद में तडक उठी अग्नि ज्वाला। सावध दादा वेगो बोलबाला। ए नाम अमृत प्याला। अरे, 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 अरे। अग्निकष्ट लेतो, ज्वाला जाग उठी, धडक उठी, धडके उठेर बाद में पछ आंग रीति रिवाज आंग काई रे, मालक जर मरगो तो, पति जर मरगो तो बाई सती पडती ती। असे तरेती ऊ बाई जर जमीनेम गडप हुई जकोण बाई बार निकळताणी, ई दसमा आणि भागा, ये जकोण रीति रिवाजे प्रमाण, दसमा भागा दोई वेन। दक्षिणा वेडो न करे, ए पति पसती पडन। अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा। दसमा आणि भागा, जना वो अग्नि ज्वाला धडक उठी, चारी वरती प्रदक्षिणा नाकताणी अग्निकष्ट लेदी। अग्निकष्ट लेर बाद में पछ काई, ये जे बाकी ओर भक्त र, एक छोरी र जकोण, ये सोबतेर लोक भयंकर वेरो। ओ आवाज माईती ओरो। ए हमेशा सोबत मारो। अरे, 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 वा। जे सोबते लोक र भक्त लोक, कोने दुःख वेगो, अहंकार वेगो, रोयेन लगे, जना माईती आवाज हो, भक्त लोकू करता आवाज हो, कि देखो दुःख मत मानो, रो मत, तम जत हाक मारियो, वो तम वत। ओसे तरे ऊ जो छोरी र, सायत्रा नामेर छोरी, एक छोरी, ऊ छोरी, छोरी रो हजारो दार। बापन याडी कत मार। एकी म छोड गेला रे। अरे, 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 अरे। जना ऊ छोरी रेन लगी, ए या, ए बा, मन तू केरे भरोसे लार छोडगो, अन मन एकलीन का छोडगो, असे तरेती रोयेर बाद में जना, पण पुन्हा आवाज हो, सावध सती काई बोला, मत रो बेटा मत हालो हाला, ए तारे सोबत चाल। असे तरेती सामत सती माईती छोरीन बोलच, बेटा, रो मत, हम तार से हालो हाल छा, तार सोबते माई छा, कोई चिंता करेर गरज छेनी, कोई काळजी करेर गरज छेनी। हनु केर बाद में तीर्थ वटांगरी मुकाम डरगो। बाबा ते तारू जागा कुतागो। ज्योतिरामे भजन करागो। असे तरेती वो वटांगरी क्षेत्रेर माई ऊ तीर्थ ठरो। अन वो असे तरेती दादा सामतेर समाधि हुई। तो भाइयो, आज ऊ जागा सारी भक्त लोकून पावन छ, सारी जगे माई प्रख्यात छ। करतानी भाइयो, वो सामत दादान, सती मातान खरोखर आपणो जर करलेरी विये, तो वो सारू एकच छ। काई? भजलो, भजलो, भजलो रे, सामत दादान भजलो रे। हर घडी हर घडी भाई भजलो, वेळे साधलो। नेक नीती नेमेती पूजलो, नेणे म देखलो। स्वासे मरटलो।